संगवारी हो, छत्तीसगढ़ के जम्मो हमर संगी जहुरे दीदी भाई बहिनी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के बीच में आवा एक बहुत ही छोटा सा कहानी लेकर के आत हूँ कि नाम ह बड़े होथे कि काम ह बड़े होथे। ये आदमी के नाम ह बड़े कि काम ह बड़े। एला एक छोटे से कहानी के माध्यम से आप मन के बीच में पेश करत हूँ, अपन राय व्यक्त करिहा, कमेंट करिहा, बताहा सही बात हे कि गलत बात हे। तो ये एक महतारी रहिथे, एक बेटा रहिथे। महतारी बेटा दोनों झन रहिथे। तो ओकर जो बेटा रहिथे, ओकर बेटा के नाम रहिथे ठेकवा। तो वह बोलथे कि दाई, मोर नाम ठेकवा काबर रखे? सबके नाम धर्मेंद्र, जितेंद्र, राजकुमार, राजा, अउ बहुत ही सुंदर सुंदर सूरज, आकाश, प्रकाश, ऐसे नाम हे, मोर नाम रखे त ठेकवा। तो ओकर महतारी ह बोलथे कि बेटा, नाम ह बड़े नो हे, काम ह बड़े, काम से तोला आदमी जानही, नाम ह बड़े नो हे। तो वो ठेकवा नाम के जो व्यक्ति रहिथे, जो आदमी रहिथे, वो बोलथे कि दाई, मोर नाम मोला बिल्कुल पसंद नहीं हे, त रोटी पीटा जोड़ के मैं सुबह निकलत हूँ मैं ह, अउ जात हूँ मैं नाम बढ़िया सही नाम कोनो कति ले खोज के आहूँ। हाँ ठीक हे बेटा, जा खोज ले। वैसे बोलथे, ओकर महतारी ह रोटी पीठा बनाथे अउ ओला दे देथे ठेकवा ला कि जा तैं नाम खोजे जा बेटा, तले जा खोज के आ जा, तोला का नाम चाहिए वो, वैसे बोलथे। अब वो ठेकवा ह रोटी पीठा चल पकड़ के तह धीरे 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 रेंगत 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 जाथे। तो एक जने बहुत सुंदर एक जगह लड़की देखथे, बहुत ही सुंदर लड़की, गोरी नारी भूरी कुसी, लंबा बाल वाली। तो वो लड़की से वह पूछथे कि हाँ, वो तोर का नाम हवय? लड़की ह बोलथे कि भाई, मोर नाम लक्ष्मी बाई हरे। तो तोर नाम लक्ष्मी बाई हे, अउ तय ह मार सोच गोबर ल बीन होवत हच, अउ फदफद ले पूरा गोबर ल बोह के तह जावत हच। त नहीं, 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 वो कहिथे, तोर नाम ह बिल्कुल सही नहीं हे। एक लक्ष्मी बाई रहिस हे, झांसी के रानी लक्ष्मी बाई, जे ह अंग्रेज मन के छक्का छोड़ा दिस। अउ एक लक्ष्मी बाई तय हरच, जे ह फदफद ले गोबर ल मार सोच बोहे हच। नहीं, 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 तोर नाम हमला नहीं जचिस नोनी, कहिस। अब ओह ओला छोड़ के फिर आगे बढ़िस। आगे म ओह का देखथे, एक जने साधु बाबा आत रहिस हवय, ओला पूछथे पंडित ल कि हा गा, तोर का नाम हे? त पंडित ह बोलथे, बाबू, मोर नाम हे दौलत राम, बोलथे। अच्छा, दौलत राम नाम हे, अउ काम का करथस? त बाबू, मैं भीख मांगथंव। अरे, अरे, कहिथे, तोरो नाम ह ठीक नहीं हे, कहिथे, काबर तोर नाम ल देख, कतना ऊंचा नाम हे, दौलत राम। अउ तै भीख मांगत हस गांव गांव, गली गली जा जा के। नहीं, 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 कहिथे, तोर नाम ह गुरुजी पंडित मोला नहीं जचिस, कहिथे। काबर दौलत राम होके तै भीख मांगत हस, ये नाम बिल्कुल सूट नहीं करिस, कहिथे। अब फिर ओह आगे बढ़ गे संगवारी हो, आगे बढ़िस तो एक जगह का देखिस, एक तो गांव में बहुत रोना रावत होत रहिस हवय, बहुत भीड़ रहिस हे। एक आदमी ल पूछथे कि भैया, ये गांव में का होगे, सब आदमी रोवत हे, सब आदमी झूमे हवय एक जगह। तो वह बोलथे, का करे बाबू, एक बढ़िया आदमी रहिस इहाँ, अमर सिंह ह इहाँ के, मर गे गा। अमर सिंह? हाँ बाबू, अमर सिंह मर गे। त कहिथे, अमर सिंह नाम ह, अमर सिंह, अमर अजाई अमर, वो मर गे। एहू नाम ह ठीक नहीं हे, कहिस। अब मायूस हो करके वो ह घर वापस आइस। अब घर आइस तो ओकर दाई ह ओला पूछत हे, बेटा, पाए गा कुछु नाम तैं अच्छा सही तोर बर? तब वो बोलथे, अपन दाई ल तब बताथे वो ह कि लक्ष्मी बाई गोबर बीने, दौलत मांगे भीख। लक्ष्मी बाई गोबर बीने, दौलत मांगे भीख। अमर सिंह मर गे दाई, अमर सिंह मर गे दाई, त मोर ठेकवा नाव ठीक, मोर ठेकवा नाव ठीक। तो संगवारी हो, नाम बड़े नहीं होय, काम बड़े होथे। काम से ही हर इंसान के नाम होथे, चाहे कतनो कोना में क्यों ना रहे, काम से ही हर इंसान के नाम होथे। तो नाम बड़े नहीं होय, काम।